नमस्कार प्रणाम। हम खेसारी लाल यादव उर्फ छपरहिया लौंडा हमनी के एक बार फिर से रउरा सब के बीच में बहुत ही मजेदार फनी कॉमेडी वीडियो लेकर आइल बन जाता। रउरा सब एकरा के सुनी और मजा ली। एकर शुरुआत हमनी के मनोज तिवारी बाबा और प्रिंकिया के पापा के तरफ से हुई। तो रउरा एकर मजा ली, सुनी। धन्यवाद। हम हई भोजपुरिया ए रवि किशन भाई, हम हई भोजपुरिया पूर्विया हई। हमारी अगनवा में गंगा जी के धार बा, आरी आरी दोनों ओरी तीरथ हजार बा। काशी विश्वनाथ देवघर पुणे धाम बा। सुबह बनारस के अवध के शाम बा। कने कने माटी हवा देवल दुअरिया। पूर्विया हई, हम हई भोजपुरिया, बुझनी। भोजपुरिया मटिए में भइले बाबा तुलसी, भोजपुरी मटिए में भइले बाबा तुलसी। रचले रामायण के अमृत बानी। प्रेमचंद प्रसाद कविवर नेपाली। लिखले मटिया के पावन कहानी। कविता कहानी हमी शब्द अछरिया। पूर्विया हई, हम हई भोजपुरिया। चमक दमक देश राज राजधानी के, चमक दमक देश राज राजधानी के खून वापस ना दे हम ही सवारी ले। हमरे से जीतेला जे राजपाट भोगेला, देखी दुर्भाग हम उन्हीं से हारी ले। हमरे से दमकेला दिल्ली के अटरिया। पूर्विया हई, हम हई भोजपुरिया, बुझनी। हम ही मरद एक पानी के कहाई ले, हम ही मरद एक पानी के कहाई ले। देशवा के मान प्राण देई के बचाई ले। मारी जाई भले पीठ कबो ना देखाई हम, मर जाई भले पीठ कबो ना देखाई हम। बाह काटी गंगा जी के हम ही चढ़ाई ले, बुझनी। बाबू बिरकुवर सिंह के हम ही तेरवरिया। पूर्विया हई, हम हई भोजपुरिया, बुझनी। हमरा के मत राखी समझी, हम भोजपुरिया आग हई। ए मनोज तिवारी बाबा, हमरा के मत राखी समझी, हम भोजपुरिया आग हई। निमन ला निमन बानी, बाउर ला बिसघर नाग हई। हमर हिया नहिया के गगरी, हमर हिया नहिया के गगरी प्रेम पारित छलकावे। आँख चढ़ा के देखवैया के मटिया मेट मिलावे। जे सोचे देशवा के बाटम उनका ला दुर्भाग हई, जे सोचे देशवा के बाटम उनका ला दुर्भाग हई। हम गांधी बाबा के चेला गीत दया गाई ले। मांगी ले जब भारत माता बिहसी शीश चढ़ाई ले, बुझनी। कबहू सूरज दोपहरिया के कबहू राग बिहाग हई, कबहू सूरज दोपहरिया के कबहू राग बिराग हई। हमरा एक दहाड़े छाती दुश्मन के थारा जाला। एक चोट से घुसपैठी के दांत कुल्ही भरा जाला, बुझनी। हम ही हिंद महासागर के हरत घहरत झाग हई, हम ही हिंद महासागर के हरत घहरत झाग हई। हमर सिंधाई के कमजोरी बुझी से मुँह की खाई। सात पुस्त नरके में रही कहियो न पन के पाई। हम तो अर्जुन के धनुष उन्हीं के अनुभाग हई। हमरा के मत राखी समझी, हम भोजपुरिया आग हई। सब्सक्राइब करे।